जोडलो तुम्ही आयज जिविताचो 2016 सेप्टेंबर खोशेचो मोगान जिये अशे आमचे गायता ताळे मिलाग्री मिंगेलिना मोगाचे बांदले नाते मोग सगळे सोसून बघून अशे म्हणणे भाग्योताचे लग्नाचे गाठीक बांदून जिवीत चलू आमचे मागणे कुटुंबान एकचा शांती मोग देवाचो जोण एकल्या ताईं आसू हुस्को गरजेचो म्हजो पोतीन म्हणून कबलात केली आदी खाद्यो सुखा दुखा पिडा भलायके विश्वासी रावतली म्हणून मिलाग्रीस मिंगेलिना सगळ्या मनान खुशेन भरून जिवितान माना मोग करू सदांच चलू मोगाचे देणे सगळ्या परस देणे वरते मिलाग्रीस मिंगेलिना विचले ते कुरपेचे आखे जिणे भुरगीं बाळां देवा देणी खोशीन घेवच्या मोगान बाळगून प्रितीन वाडून निच्यो कोरा सदांच चलच्या क्रिस्ती जिणे उजवाडपाकू वाड्यान गांवान प्रकाश घालो आपल्या घरांत शेजऱ्या मोदें एकचार बांदू शांती हाडू लोक जिवी आसा जाबू आपणे देवाचे आपल्याकूच विसरून दुसऱ्या खातीर जिवीत भेटोवपाचे मनान काळजां कुडीन एक जावन नवो बेस सुरू करू तुमचो कुटुंब मागण्याचेर बांदून आलकोडीक फुडो करू लोक जिवी आसा जाबू आपत्यागीत न्हय विसरचे मोगाचे गिरेस्काय वाडूंक सांगले हें जेजूचे